ઇન્ડિયન એરફોર્સ દ્વારા અરવલ્લી જિલ્લામાં પ્રથમવાર ઇન્ડક્શન પબ્લિસિટી એક્ઝિબિશન કાર્યક્રમ યોજાયો મોડાસાની સરપીટી સાયન્સ કોલેજ ખાતે યોજાયેલા એક્ઝિબિશન કાર્યક્રમમાં વિદ્યાર્થીઓને ઇન્ડિયન એરફોર્સ અંગે જાણકારી આપવામાં આવી હતી ઇન્ડિયન એરફોર્સ એટલે કે ભારતીય વાયુસેનામાં ભરતી કેવી રીતે થાય છે કેવી તકો હોય છે કેવી રીતે આગળ વધી શકાય તે અંગે જરૂરી જાણકારી આપવામાં આવી હતી આ પહેલાં સાયન્સના વિદ્યાર્થીઓ સાથે ભારતીય વાયુસેના દ્વારા એક સંવાદ કાર્યક્રમ યોજવામાં આવ્યો હતો जेमा विद्यार्थियों ने भारतीय वायु सेना की कामगिरी थी वाकिफ कराया था जे विद्यार्थी इंडियन एरफोर्स में जोड़वा प्रेरित थाय ओके oh, okay, नमस्कार गुजरात आ, हम पीटी साइंस कॉलेज मोडासा के बहुत आभारी हैं कि इन्होंने एक अपॉर्चुनिटी दी इंडियन एयरफोर्स और हमारे रिप्रेजेंटेटिव्स को यहां आके बच्चों से रूबरू होने के लिए बच्चों को इन्फॉर्मेशन देने के लिए कि इंडियन एयरफोर्स में एज ऑफिस आप अपना करियर कैसे चूज कर सकते हैं इस इंटरेक्शन के दौरान बच्चों ने विभिन्न सवाल पूछे और उनका हम जवाब दे पाए उनको बता पाए कि अधिकारी के तौर पे आप एयरफोर्स में कैसे ज्वाइन कर सकते हैं और ज्वाइन करने के बाद आप देश की सेवा में कैसे तलीन हो सकते हैं थैंक यू सो मच सर आज पूरा जो प्रोग्राम था क्या था पूरा ओके तो? okay, इस प्रोग्राम में हमने पहले बच्चों के साथ इंटरेक्ट किया एयरफोर्स के वेरियस रोल्स के बारे में बताया और करियर अपॉर्चुनिटीज़ के बारे में डिस्कस किया उसके बाद एक एग्जीबिशन व्हीकल है जिसमें हमने वर्चुअल रियलिटी के थ्रू एयरफोर्स की लाइफ दिखाने की कोशिश की है बच्चों को सिमुलेटर के थ्रू हम बच्चों से एयरक्राफ्ट उड़ाने की एक अपॉर्चुनिटी उनको दे रहे हैं ताकि उनको ये एहसास हो कि देश की सुरक्षा के लिए वो कैसे योगदान दे सकते हैं और

ट्रांसपोर्टर हो गया और हेलीकॉप्टर हो गया डिफ्रेट यूज में होता है वो हम लोग इसमें बच्चे के लिए रखते और पायलट क्या क्या पहनता जैसे पायलट का जो दिस इज फ्लाइंग मैन्य पायलट का मैन्यू जिसमें फ्लाइंग हेलमेट रहता है फ्लाइंग नेम कैप और स्पॉड वैजेज इनके साथ फाइट जिसके साथ जी सूट पहनते हैं वो भी हम लोग स्टूडेंट को इन्फॉर्मेशन देते हैं कैसे पायलट का क्या क्या एक्सपीरियंस रहता है और इनके पास इनको मैप रीडिंग भी सिखाया जाता है और उनके सेफ्टी के लिए नए नए पीछे ब्लॉक भी रहते हैं नाइफ भी रहता है ठीक है थैंक यू છેવાડાના વિદ્યાર્થીઓ હજુ NDA જેવી પરીક્ષાઓથી ઘણા દૂર હોય છે આ વચ્ચે ઇન્ડિયન એરફોર્સ દ્વારા જે કામગીરી કરવામાં આવી છે તેનાથી વિદ્યાર્થીઓ પ્રેરિત થયા હતા વિદ્યાર્થીઓમાં નવી આશાઓ બંધાશે મોટી સંખ્યામાં વિદ્યાર્થીઓ અલગ અલગ આર્મ ફોર્સમાં જોડાય તેવા પ્રયાસો કરવામાં આવી રહ્યા છે ટીમ મેરા ગુજરાત અરવલ્લી સમાચારોના સતત અપડેટ્સ માટે અમારું ફેસબુક YouTube LinkedIn અને ગુપર ફોલો કરો